एकबिल्वं शिवार्पणं दन्तश्वकोटिदानानि अश्वमेधश्रुतानि च कोटिकन्या महादानम् एकबिल्वं शिवार्पणम् एकैकबिल्वपत्रेण कोटियज्ञफलं लभेत् महादेवस्य पूजार्थम् एकबिल्वं शिवार्पणम् उमया सह देवीशं वाहनं नन्दिशङ्करं मुच्यते सर्वपापेभ्यो एकबिल्वं शिवार्पणम्। ओम शिवाय नमः। ओम शिवाय नमः, महेश्वराय नमः, शंभवे नमः, विनायकाय नमः, श्रीधराय नमः, देवाय नमः, कपटुने नमः, नीलविताय नमः, पद्मांगे नीलविताय नमः, शंकराय नमः, शूलपाणे नमः, कट्मांगे विष्णुवल्लभाय नमः, शिवनिष्ठाय नमः, अंबिकानाथाय नमः, श्रीकंठाय भक्तवत्सलाय नमः, भवाय नमः, शिवनाथाय श्रीकंठाय शिवाप्रियाय नमः, उग्राय नमः, कपाले मंगलकर्मालये मंगलधातुशिवनाय नमः, गंगाधराय काक्षाय नमः, कालकालाय कृपान्वये नमः, भीमाय नमः, परशुराय दिनादराय नमः, कैलासवासिने परमशिवे नमः, कठोराय नमः, त्रिपुरां तदात्रिशांकांश पारुहाय भस्मोद्धृत विग्रहाय नमः, सामप्रियाय सर्वमयाय नमः, हरीश्वराय सर्वज्ञ परमात्मे सोम सूर्यालोचनां विषयमज्ञमयां गोमां भगवन्तसाय श्रीगणाकार प्राप्तिं सेवकर्तशाय नमः, गिरिशाय गिरिशाय भूषण विभर्गाय धन्वय गिरिप्रियाय कृतिवासिने पुराणार्थ भगवते परमदारि पुष्पितयाय सूक्ष्मतरे नमः, जगद्व्यापिने जगद्गुरवे नमः, योगकेशाय महादेवकाय नमः, चारुविक्रमाय मंगलाय भूतपते स्थानविकृत्याय नमः, दिगंबराय नमस्तमूर्ते नमः, अनेकात्मे नमः, सात्विकाय शुद्धविग्रहाय नमः, शाश्वताय खंडापरतले रगाय पार्श्वमूर्तिकाय मंगलाय पशुपतये नमः, देवाय महादेवाय महादेवाय हरयं पुरुषोत्तमे अव्यक्ताय सहस्रचातुराय मधराय भगवते अव्यक्ताय नमः, सहस्राक्षाय नमः, अपवर्गप्रदाय नमः, अनंताय नमः, तारकाय नमः, भगवान शंकर स्वामी देवताभ्यो नमः, नानाविध परिमल पत्र पुष्पाक्षतान् समर्पयामि। भगवान शंकर स्वामी देवताभ्यो नमः, सुधूपमाग्रापयामि। भगवान शंकर स्वामी देवताभ्यो नमः, धूपमाग्रापयामि। भगवान शंकर स्वामी देवताभ्यो नमः, दीपं दर्शयामि। धूपदीपानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। नैवेद्यं कुबेरमुखाన్ని కొట్టినటువంటి కుబేరముఖాన్ని పెట్టి ప్రసాదం చేసిన పండిన ప్రసాదం ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ज्ञानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, मध्ये मध्ये उदरपानीयं समर्पयामि। स्तोभूपालि चन्दनेन करोमर्कनं समर्पयामि। स्तोपालं प्रक्षालयामि। शुद्ध आचमनीयं समर्पयामि। मंगल नीराजन दीपम
श्री पार्वतीश्वर मंगलम पशुपतीश्वर मंगलम श्री पार्वतीश्वर मंगलम भोगदायक मंगलम मंगलम श्री पार्वतीश्वर मंगलम पापहरणा मंगलम संयोगकारक मंगलम भय निवारण मंगलम भुवनैक पालन मंगलम पशुपतीश्वर श्री पार्वतीश्वर मंगलम भूतनाथा मंगलम मुक्तिप्रदाता मंगलम सर्वव्याप्ता मंगलम सुरलोकदीप्ता मंगलम श्रीपतीश्वर मंगलम श्री पार्वतीश्वर मंगलम नीलगात्रा मंगलम श्रीधाननेत्रा मंगलम चंद्रशेखर मंगलम गंगाधरा हर पशुपतीश्वर मंगलम श्री पार्वतीश्वर मंगलम नंदिवाहन मंगलम कैलास सदना मंगलम त्रिशूलधारण मंगलम श्मशान विहरण मंगलम पशुपतीश्वर मंगलम श्री पार्वतीश्वर मंगलम भस्मधारण मंगलम पन्नगाभरण मंगलम दिव्यकृपामय चन्नुपुरवासगस्त्येश्वर मंगलम पशुपतीश्वर मंगलम श्री पार्वतीश्वर मंगलम भोगदायक मंगलम दिनभक्त पोषक मंगलम पशुपतीश्वर मंगलम श्री पार्वतीश्वर मंगलम नाना पाడు మంగళారతి పాడు హరతే శంకరా మీకు మంగళ హారతే దుగో ఈశ్వరా హరతే దుగో మిమ్ము కోరినే పూజిత్వాతీశ్వర మోక్ష ద్వారం మూజో పెంచో హారతి దుగో శంకర సౌరాష్ట్ర సోమేశ్వర మా శ్రీశైల మల్లికార్జున ఈశ్వర మరువము ఉజ్జయిని మహాకాళేశ్వర మన్నించు ఓంకార మమలేశ్వర నీకు హరతే దుగో శంకర మీకు మంగళ హరతే దుగో ఈశ్వర పర్లేలో వైద్యనాథ పేరైనట్టి భీమాశంకర మన్నాథ పాలించు శ్రీ సేతు బంధరామేశ్వర నాగేశ తారక వన నివాసుర మీకు హరతే దుగో శంకర మీకు మంగళ హారతి దుగో ఈశ్వర శ్రీకాశీ విశ్వేశ్వర తామసలోలా త్ర్యంబకేశ్వర భ్రోవర కేవల హిమశైల కేదారేశ్వర గురువేల్లులో పుష్మేశ్వర మీకు హారతి దుగో శంకర మీకు మంగళ హరతే దుగో ఈశ్వర రంగైన భక్తితోను